जाता रे बाबू। और दुर्गा पूजा समिति के द्वारा आज देवी जागरण के आयोजन रखल गइल बा। हम देवी जागरण में आइल बा, सभे अपन हाथ उठा के एक बार प्यारा सा जयकारा माई दुर्गा के लगा दी। सभे प्रेम से बोली दुर्गा मैया की। मैया आ गइल बाड़ी आ तरह तरह से भक्तगण स्वागत में जुट गइल बड़े। यही ना एगो भक्त अपना मेहरारू से कहत रे, का कहत रे रे कैसे कैसे या बना मोहलिया से निकल हरी सबके मम्मी। सूत गइल का मास्टर अपना मोहलिया में से निकल हरी सबके मम्मी। अपना मोहलिया में से निकल हरी सबके मम्मी। खीरा खावा खड़ा भइल गौआ के यार तैयारी कुछ पहिल नहीं। खीरा खावा खड़ा भइल गौआ के यार तैयारी कुछ पहिल अलग भाव होला। एही भाव में हमार भौजाई भैया से कहत रहली ए राजा जी, तो भैया कहलन है कि कितना भाव में और कितना प्यार से कहत रही कि पूजा के कला तैयारी आई गईली हो देव के दुलारी। आई पूजा के कला तैयारी आई गईली हो देव के दुलारी। बेला काम करो बेला काम करो आईली को के सेरावा सवारी स्वागतम करो। आईली को के सेरावा सवारी स्वागतम करो। हमरा कहे के बा कि जितना लोग अपना सर में गमछा बंधले बा सब लोग एक बार खोल के लहरा दे आ तनी बता दे कि मैया रानी कौना चीज पर झूला झूलेली। कौना चीज पर? एक लमर आजा कि झूमेली झूम झूम हरी हरी कोयल पंजाब व्यास अरे जिया प्यार झूमेली झूम झूम हरी हरी नीनी। ताही कया कइली सात पहलिया। पहला पुरवा झूमेला पतैया। पहला पुरवा झूमेला पतैया। झूलेली हो झूलेली झुलवा लगाई मोरी मैया। झूलेली झुलवा लगाई मोरी मैया। झूलेली झुलवा लगाई मोरी मैया। एगो बात बताओ, ओ बड़ा से बोलो तारू पूजा पाठ में जान तो बाड़ू जे का का लागेला। आज देखे जाना थी सब जानता ने दिया ढक्कन गाई ए ऐसे ना चलता हूँ का के बताओ। पैसा ले ले बाड़ू हैंगा थोड़ी का सुनी होई छोटू राज